सो प्रोग्रामन में जलाल चांडियो ऐं फौजिया सूमरो गॾु बि जेको आहे सो शरीक थिया, लेकिन जलाल चांडी ऐं फौजिया सूमरे में कॾहिं बि जेको आहे सो का इख़्तिलाफ़ न थी। हालांकि ॿई जेको आहे सो वॾा फ़नकार आहे पंहिंजे टेम ते, ऐं जलाल चांडे जा बि अंदाज़ जे मुताबिक़ 10,000 खां मथे कैसेटूं दोस्तो पयूं आहिनि, ऐं 10,000 खां मथे जलाल चांडे एल्बम रिकॉर्ड कया कैसेटनि जा दोस्तो, ऐं खोड़ सारा कंपनियुनि किरोड़े रुपया कमाया जलाल चांडे जे कैसेटनि मां ऐं जलाल चांडे जे मौसीक़ीअ मां। दोस्तो हिकु अंदाज़े जे मुताबिक़ फौजिया सूमरे जा बि तक़रीबन 5 खां 8,000 कैसेटूं एल्बम जे सूरत में मौजूदु आहिनि। ऐं हिन वक़्तु तव्हां ॾिसो 2025 में नंढा नंढा खोड़ सारा फ़नकार अची चुका आहिनि जेके थोरियुनि ॻाल्हियुनि ते इख़्तिलाफ़ कयो ऐं जेको आहे सो सोशल मीडिया ते ऐं मीडिया ते अची पाण खे ज़ाहिर था कनि। अॻे ज़माने में दोस्तो जलाल चांडियो ऐं फौजिया सूमरो ॿई हिक ॿिए जा कलाम कॉपी करे बि ॻाईंदा हुआ। खोड़ सारा अहिड़ा मिसाल मौजूदु आहिनि, लेकिन तॾहिं बि कॾहिं बि ॿिन्हिनि फ़नकारनि कॾहिं बि हिक ॿिए खे ईअं न चयो त भाउ हे कलाम मूं पहिरीं ॻायो, इहो हाणे तूं वरी छो थो ॻाईं या छाजे लाइ थी ॻाईं। त दोस्तो ईअं कॾहिं बि ॿिन्हिनि फ़नकारनि न चयो। हालांकि ॿई फ़नकार पंहिंजे टाइम में हिकु बहितरीनु फ़नकार हुया। जलाल चांडियो मोरे जो हुयो ऐं फौजिया सूमरो थर मां निकिती। दोस्तो ॿिन्हिनि जी आवाज़ में वॾो कशिश ऐं ताक़त रखियलु हुयो, ऐं ॿई जंहिं बि प्रोग्राम में वेंदा हुया पंहिंजी हाक मल्हाए पोइ ईंदा हुया। ऐं ॿिन्हिनि जी ख़ुशूसियत इहा ई दोस्ती ऐं फौजिया सूमरे जी बि इन्हनि ॿिन्हिनि खे जॾहिं बि कंहिं प्रोग्राम में दावत ॾिनो वेंदो हुयो त कॾहिं बि हिननि पैसनि जो न ॻाल्हायो कंहिं बि दावतीअ सां, या जंहिं प्रोग्राम अटेंड करणु वेंदा हुया त पैसनि जो हिननि कॾहिं बि ज़िक्र न कयो। जेको बि हिननि खे मिलंदो हुयो बाख़ुशीअ खयों हलिया ईंदा हुआ, ऐं हिननि खे बि ख़बर आहे त माण्हू हिननि जी इज़त कंदा हुया ऐं हिननि खे सुठी मोट मिलंदी, इन जे करे बि कंहिंसां बि ॻाल्हाईंदा न हुया। त वॾी महिरबानी।